अस्सलाम वालेकुम। ओपन माइक कैफे में खुश आमदेद। मैं हूं आपका होस्ट आफ्ताब इकबाल। ख़वातीन हज़रात, आज की गुफ्तगू का मुहर्रिक एक वाक़या है जो हैरत का बायस भी है और मज़ाक का भी। एक सिक्योरिटी गार्ड ने पिछले दिनों बाकायदा ऑपरेशन कर डाला एक मरीज़ का। वो ऑपरेशन जो एक डिग्री याफ्ता डॉक्टर, एक FRCS सर्जन भी करने से पहले 10 दफ़ा सोचता है। इस बात पर हम सर धुनते रहे कि ये मुमकिन कैसे था, ये कैसे कर लिया उसने। लेकिन फिर फ़ौरन ख्याल ये आया कि जिस तरह का काम हमारे हुक्मरान पिछले 73 साल से करते चले आ रहे हैं, जो खुश सलूकी इस मुल्क और इस मुल्क के बासियों के साथ ये हुक्मरान करते चले आ रहे हैं, उसके बाद तो इस सिक्योरिटी गार्ड ने जो किया वो कोई ऐसी अचंभे की बात नहीं थी। सर, इसके अंदर वो अकेला नहीं था बल्कि उसके साथ OT टेक्नीशियन जो था उसने भी उसका साथ दिया। इन दोनों को कम से कम 3-3 साल कैद होनी चाहिए। जी सर। ताहम ये डिस्कशन के लिए एक इंतहाई दिलचस्प मौजू है कि ठोकर नियाज बेग के ऊपर अक्सर सुनते हैं हम कि 4-5 नकली पुलिस वालों ने नाका लगाकर 3-4 दिन खूब खुल खेला। हम अक्सर सुनते हैं कि कुछ असातिज़ा ऐसे हैं कि जो कई सालों से तनख्वाहें ले रहे हैं और वो गोस्ट हैं, उनके पास ना कोई डिग्री है, हत्ता कि कोई जॉब भी नहीं। इसी तरह एक फौज ज़फ़र मौज है जर्नलिस्ट्स की, सहाफ़ियों की, यूट्यूबर्स की, फेसबुकर्स की, कि जिन्होंने ज़िंदगी भर कभी सहाफ़त की स्वाद भी नहीं देखी थी, कभी जर्नलिज़म का जे भी नहीं लिखा था, लेकिन अब वो बड़े जयद यूट्यूबर्स बने हुए हैं, चैनल्स के मालकान बने हुए हैं। और यही वजह है कि कैनन्स ऑफ जर्नलिज्म, प्रिंसिपल्स एंड स्क्रूपल्स ऑफ जर्नलिज्म से बिल्कुल आरी सहाफ़त करते चले जा रहे हैं। कभी किसी की पगड़ी उछाल देते हैं, कभी किसी का तमस्खर उड़ाने की नाकाम कोशिश करते हैं, बाद में हल्का फुल्का शर्मिंदा सा होते हैं और उसके बाद नए सफ़र पर रवाना हो जाते हैं। इसका मतलब ये है सारी गुफ्तगू का कि अगर हम थोड़ी सी ट्रेनिंग लेकर वो काम करें जो कर रहे हैं तो ज़्यादा बेहतर होगा। आज हमने इस हवाले से अपने बड़े प्यारे दोस्त इमरान रियाज़ ख़ान को बुला रखा है। इमरान रियाज़ ख़ान का शुमार पाकिस्तान के बड़े नोन और राइजिंग स्टार्स ऑफ यूट्यूब होता है। ही इज़ वन ऑफ द बेस्ट यूट्यूबर्स आई वुड से इन पाकिस्तान। ही इज़ वन ऑफ द बेस्ट फ्रेंड्स आई हैव इन जर्नलिज्म। बहुत शुक्रिया इमरान खान, थैंक यू वेरी मच फॉर जॉइनिंग अस। ये लोग कौन हैं जो बगैर ट्रेनिंग के सहाफ़त करते चले जा रहे हैं? सहाफ़त पे अगर स्पेसिफिकली आपने आना है तो आफ्ताब भी देखें, सहाफ़त के मेयार भी बदल रहे हैं ना। जो सहाफ़त पहले हुआ करती थी वो अब नहीं है। अब इसमें जो बेसिक है वो तो वही है। नंबर 1 आपने देखना होता है कि जो खबर मेरे पास है उसकी सदाकत क्या है। वो तो नहीं देख रहे ना, यही तो रौला। वो देनी किस तरीके से है और कौन सी ऐसी चीज़ें हैं जो नहीं कहने वाली हैं। देखिए, एक सहाफ़ी के लिए ज़्यादा ज़रूरी ये नहीं है कि उसको पता हो कि उसने क्या कहना है, उसको ये ज़रूर पता होना चाहिए कि उसने क्या नहीं कहना। असरात बड़े खौफनाक आते हैं ना। अब क्योंकि सोशल मीडिया के ऊपर वो चेक वैसा है नहीं पाकिस्तान में, उसका इम्पैक्ट बड़ा खौफनाक आता है। ये जिम्मेदारी नहीं है। देखिए, मैं ये कहता हूँ कि किसी आदमी के खिलाफ आप करप्शन की स्टोरी देते हैं, बाद औक़ात आपकी ठीक होती है, बाद औक़ात आपकी गलत होती है, बाद औक़ात आपको कुछ फैक्ट ठीक नहीं होते। ये चीज़ों से आप निकल जाते हैं। लेकिन अगर आप शिया सुन्नी किसी जगह पे कोई मामला चल रहा है और आप उसको गलत तरीके से रिपोर्ट कर देते हैं, ये ज़्यादा खतरनाक बात है पाकिस्तान जैसे मुल्क के अंदर। तो बहुत सारी चीज़ें जो नहीं बताने की होती। पहली ट्रेनिंग इनकी ये नहीं होनी चाहिए कि आपने सियासतदानों के बारे में क्या बोलना है, इंडिविजुअल्स को आपने क्या करना है, हत्ता कि इज़्ज़त के मामलात क्या हैं। ये बात की बात है। हमारे मसाइल उनसे बहुत बड़े हैं। ये तो यूरोप का मसला है ना, अमेरिका का मसला है। हमारे मसाइल उनसे बहुत बड़े हैं। हमारे तो यहाँ पे एक यूट्यूब का एक क्लिप जो है वो आग लगा सकता है पूरे पाकिस्तान। बिल्कुल ठीक है, और ऐसा हो सकता है। इसलिए ये ज़्यादा खतरनाक है। ये बेसिक ट्रेनिंग है कि इनको पता चले कि वो रेड लाइन्स कौन सी हैं जिनको क्रॉस नहीं करना। आपको याद है ना एक फिक्रा कि एक अताई ने ये कह दिया है और उसको ये समझा गया कि एक ईसाई ने ये कह दिया, ऐलान हो रहा था बिल्कुल, और उसके बाद एक क़यामत सुगरा बर्पा हो गई थी। तो समझने की, सोचने की बात है। और शुक्र अल्हम्दुलिल्लाह पहली दफ़ा हमारा साइबर क्राइम विंग जो है FIA में वो इफेक्टिव हुआ है। वो इफेक्टिव हुआ है। बड़ी खुशी होती है कि कोई ना कोई इदारा तो ऐसा है जो काम कर रहा है। तो इसमें अब एक और मिसाल जो थोड़ी सी क्रूड है कि बकरा ईद पे जानवर ज़्यादा होते हैं, कसाब कम होते हैं। लेकिन वो लोग जो बिल्कुल बेकार होते हैं ना, कोई काम नहीं उनके पास, वो ले लेते हैं बुगदे और बड़े अच्छे अपने आप को प्रेजेंटेबल कसाब बना के
وہ دور نکل جاتے ہیں اور پورے پورے محلوں کا کام شروع کر دیتے ہیں، گوشت بھی برباد کرتے ہیں، کھال بھی تباہ کرتے ہیں، گالیاں بھی کھاتے ہیں، اور عید کی جو خوشی ہے اس کو برباد کر کے ایگزیکٹلی وہی کچھ ہمارے یہ لوگ جو کچھ بھی نہیں ہے، جن کو کام نہیں آتا، وہ کر رہے ہیں۔ جب ہم اس طرح کے قصاب ہائر کرتے ہیں، ہم عطائی ٹیوٹرز اپنے بچوں کی ٹیوشن کے لیے ہائر کرتے ہیں، ہم ایک تھرڈ کلاس قسم کے بیوٹی پارلر پہ جا کے اپنا ستیہ ناش کروا بیٹھتے ہیں، ہم ایک فضول سے اناڑی ٹیلر سے اپنی شادی کی شیروانی بنوا بیٹھتے ہیں، تو قصور آپ کا بھی ہے جناب۔ تھوڑا سا تردد آپ نے بھی کرنا ہے کہ آپ کس جھنجٹ میں ہیں بھائی، آپ کس چکر میں ہیں، آپ اس قابل بھی ہیں کہ نہیں۔ یہ کام آپ کا ہے جو آپ نہیں کرتے۔ اب ایک بات جو اصولی بات ہے، اس کو آپ میکرو بھی دیکھ لیں، مائکرو بھی دیکھ لیں، کہ آپ ووٹ دیتے ہیں انہی کو جو آپ کو پائمال کرتے ہیں۔ لگاتار یہی نہیں ہو رہا، آپ کام انہی سے کرواتے ہیں جو آپ کو دھوکہ دیتے ہیں۔ اس کا علاج یہ ہے، بس ہم کہاں سے لائیں جی، آسمان سے اتریں؟ تردد کرو گے تو تلاش آفتاب بھائی چھوٹا سوچتے ہیں، آج کے لیے سوچتے ہیں، کل کے لیے، آنے والی نسل کے لیے سوچتے نہیں ہیں۔ اچھا جی، یوٹیوبرز کو مشورہ دیں، ینگسٹرز کو، کہ کریں ضرور، یہ کام ضرور کریں، بہت شاندار کام ہے، لیکن اس کے کچھ تلازمے بھی ہیں، انہیں کیا کیا کرنا چاہیے؟ آفتاب بھائی دیکھیں، اب تو ان کو پڑھنے کے لیے کوئی ادارہ چاہیے ہی نہیں، سارا کچھ سوشل میڈیا پہ پڑا ہوا ہے، وہ دیکھیں، فالو کریں جو لوگ بہتر کام کر رہے ہیں، پاکستان سے باہر لوگ بڑا شاندار کام کر رہے ہیں، آپ دیکھیں، فالو کریں وہ کون سے پیٹرن پہ جا رہے ہیں، اور لوگ سنتے ہیں۔ ضروری نہیں ہے کہ آپ نے تھم نیل کے اوپر تباہی اور بربادی دکھانی ہے تو لوگ کھولیں گے، اس سے ہوگا یہ کہ آپ کو جلدی سستی شہرت کچھ عرصے کے لیے ملے گی، اس کے بعد لوگ آپ کو دیکھنا چھوڑ دیں، کریڈیبلٹی ختم ہو جائے گی۔ آپ ان کو دھوکہ مت دیں، جو اندر ہے وہی آپ اوپر بتائیں۔ نمبر ایک تو یہ چیز رکھیں، دوسرا آپ کو تھوڑا سمجھ لیں کہ کچھ بھی ہو، رہنا تو اسی ملک میں ہے نا، یہ جتنا خراب ہو جائے گا ہمارے لیے ہوگا، یہ جتنا اچھا ہو جائے گا ہمارے لیے ہوگا، اور کچھ نہ سمجھیں، اس کے لیے کوئی چیز سیکھنے کی ضرورت نہیں ہے، صرف ایک چیز کو دماغ میں رکھ کے کام کریں، سارا کام ٹھیک ہو جائے گا۔ یہ تو آفتاب بھی اب اس کی بات کریں جو ٹک ٹاک والے آئے ہوئے ہیں، میری نظر میں مجھے ایسا لگتا ہے ہمارے بچوں کی جو شخصیت ہے وہ ڈیمیج ہو رہی ہے، وہ کریکٹرز میں ڈھل رہے ہیں، یعنی 1 منٹ پہلے وہ ہوتے ہیں 15 سیکنڈ کے لیے ایک ڈان، اگلے 15 سیکنڈ میں وہ ایک ماں بن جاتے ہیں، اگلے 15 سیکنڈ کے اندر وہ ایک ڈاکٹر بن جاتے ہیں، اگلے 15 سیکنڈ میں وہ ایک عاشق بن جاتا ہے۔ جو اس کا اپنا کریکٹر ہے نا ایک بچے کا، مجھے اچھی طرح یاد ہے، ہم جب چھوٹے تھے تو لوگ ہمیں دیکھ کے اندازہ لگاتے تھے، اے تہاڈا منڈا وکیل بنے گا، اے جڑا منڈا نا تہاڈا یہ پولیس والا لگ رہا ہے میں، اس طرح لوگ کہتے تھے کہ یہ بچہ، اس کی شخصیت ایسی ڈیولپ ہو رہی ہے، یہ اس طرح کا بن رہا ہے، اس کے اندر میں یہ جراثیم نظر آ رہے ہیں۔ اب آپ مجھے دکھائیں کوئی نیا بچہ، اس میں 1000 جراثیم ہوتے ہیں، آپ کون سا والا پہچانیں گے؟ ان کا کریکٹر ڈیمیج ہو گیا، وہ اپنی شخصیت کو پروان نہیں چڑھا پا رہے۔ یعنی یہ سب ہابیز ہونی چاہیے تھی، پاس ٹائم ایکٹیویٹی ہونی چاہیے تھی، لیکن انہوں نے اپنے وہ اوپر لائف سٹائل بن گیا ان کا۔ اس کا اصل نقصان پتہ ہے عمران کیا ہو رہا ہے؟ ہم ویسے ایک سنجیدہ گفتگو میں لگ گئے ہیں، نہیں کر لو تسی، اسی کل آ جائیں گے۔ بہت عرصے بعد ملے ہیں جی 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 ہم کریں گے، آپ بیٹھے رہیں بیٹھے رہیں۔ یہ دو شکاری رل گئے انہوں نے، ساڈی واری ابھی تو ہم نے شکار پہ گفتگو کرنی ہے۔ بائی دا وے، اچھا مجھے بھول نہ جائیے، آپ نے یاد دلانا ہے یار، آپ ذرا سنجیدہ آدمی ہیں، کون؟ یہ جو چارلی ہے، آپ نے مجھے یاد دلانا ہے کہ ابھی بات ہم یہ کر رہے تھے کہ اس کا اصل نقصان کیا ہے، یہ جو ایک مینٹیلٹی ہے نا ٹک ٹاک، کیونکہ باتیں کچھ اور بھی ہونی ہیں۔ ایک تو یہ کہ آج کا شو سیم لیس شو ہے، ایک ہوسٹ لیس بھی ہے کیونکہ ڈاکٹر روبا نہیں آ رہی۔ نہیں میں اس کے بارے میں بتا دیتا ہوں۔ سیم لیس پہلے بتا دوں کیا ہے، پہلے بتا دیں۔ ایک ہی ٹاپک چن کے اس کے مختلف ڈائمینشنز پہ ڈسکشن کریں گے اور اس کے 3 حصے بنا کر 3 دن میں چلا دیں، بہت اچھے، ٹھیک ہے، تاکہ آپ کو بھی بار بار یہ، کیونکہ آپ یہ بھانڈوں والا کام کرتے ہیں نا، جو بھانڈوں والا، میں پولیس والا بنے، بھانڈوں والا۔ یہ ڈاکٹر نہیں لگ رہا آپ کو؟ نہیں لگ رہا ہے، ڈاکٹر جبران صغیر مہتاب میرا نام ہے، اور آپ مجھے ایزی لے رہے ہیں۔ نہیں میں ایزی نہیں لے رہا، میری بات سن لو پہلے۔ ہم یہ اس پیٹرن کو فالو کریں گے۔ اب آ جائیں ڈاکٹر عروبہ کی طرف۔ ہاں جی، ڈاکٹر عروبہ آخری خبریں آنے تک آخری فلائٹ بھی کینسل کروا بیٹھی، انہوں نے گزشتہ روز تشریف لانا تھا، اچھا جی، آج کی ریکارڈنگ وہ خود کرتی بطور ہوسٹ، وہ نہیں کر پائیں کیونکہ ہر دفعہ ان کی فلائٹ کینسل ہو جاتی ہے۔ ہاں جی، ڈاکٹر صاحبہ پتہ نہیں کب تشریف لائیں گی۔ اچھا جی، نیکسٹ ریکارڈنگ میں ایز ہوسٹ
نہیں کروں. यहाँ पे क्या होगा? खाली कुर्सी? मुझे नहीं पता, कोई ना कोई तो होगा. कोई ना कोई की मतलब खावर होएगा इतने. कावर भी हो सकता है, आप में से कोई हो सकता है. वैसे आप में तो दमखम नहीं है. कल ही दम खम नहीं कभी चेक तो करो. नहीं, कोई अच्छा या अच्छी होस्ट अच्छा आ जाएगी. नमस्कार आफ्ताब जी. जी, मैं तो आदाब, क्या हाल है ये आपका? सोच रहा था कि मैं बिल्कुल ठीक. प्रधानमंत्री आपको बहुत बहुत और ये वो प्रधानमंत्री नहीं है, ये इमरान रियाज खान है. वो इमरान खान है. आप नाबीना तो नहीं है? आप नबीना भी हैं, आप गिठे भी हैं. अच्छा जी, आप अपना तारुफ करवा दीजिए. आप एक जाली पुलिस वाले हैं. जाली नहीं यार, फिर वही गल. मैं पुलिस वाला बस, तो आप पुलिस वाले हैं. अच्छा, आप एक पुलिस वाले हैं जी. और आप पर इल्जाम ये है कि आपने एक दो दफा नाके लगाकर लोगों से पैसे हथियाए हैं. और आप एक जाली डॉक्टर हैं, अताई हैं, कंपाउंडर हैं ना आप? जी. तो कंपाउंडर हैं, लेकिन आपका बिहेवियर, आपका रख रखाव, मैनरिज्म डॉक्टर्स वाला है. अच्छा जी, आप कौन हैं? जी मैं टीचर हूँ जी, स्कूल टीचर. स्कूल मास्टर हैं. जी सर. और आपके पास कोई डिग्री नहीं है? सर हमारा तजर्बा हमारी डिग्री होता है. देखो ना, बगैर डिग्री के आप इतने साल मामूम बनाते रहे महकमा तालीम को. अब आपको बर्खास्त कर दिया गया ना? जुल्म कीता जी, और की. हाँ. और आप क्या हैं जी? मैं अपने इलाके दी सब तो वड्डी नर्स हाँ. और लेडी हेल्थ विजिटर बन चुकी हैं आप. ਇਹਦੇ 'ਚ कोई शक नहीं. किसने बनाया आपको? तजर्बे ने. मेरी दादी ते मेरी नानी बहुत वड्डी दई सन. अच्छा, पिछले दिनों आपके ऊपर केस भी हो गया था. वो खत्म हो गया. अब आपको बर्खास्त कर दिया गया ना. अब आप प्राइवेट क्लिनिक चलाने की कोशिश कर रही हैं, किसी दिन अंदर भी हो जाएंगी. ये सब कुछ हो रहा है हमारे मुल्क में. और उसूली तौर पर एक सियासतदान भी होना चाहिए था यहाँ पे, और एक अत्ताई यूट्यूबर भी होना चाहिए था. जाली पायलट भी होना चाहिए था एक. जाली ओहो, पायलट्स तो हमें याद ही नहीं रहे. सबसे बड़ा जाली एक स्टिग्मा पाकिस्तान के लिए वो जाली पायलट्स हैं. अच्छा जी, अब उधर आ जाएं जो बात आपने मुझे याद दिलानी थी कि मैं भूल ना जाऊं, कि ये सब कुछ जो जाली यूट्यूबर्स, जाली डॉक्टर्स, कंपाउंडर्स, पुलिसमैन, टीचर्स और लेडी हेल्थ विजिटर्स, ये एक काम कर रहे हैं, अपने आप को डेली कमांड देते हैं कि जी हम साफ़ी हैं, हम बेहतरीन इनकलाबी हैं, हम रिफाही काम कर रहे हैं. ये कर गलत रहे होते हैं, अपने ज़मीर को सुलाने के लिए दिमाग को कमांड देते हैं, और एक वक्त आता है कि उस पर अमल दरामद भी करने लग जाते हैं. मैं ऐसे 500 यूट्यूबर्स को कम से कम जानता हूं, और बड़ी माजरत से कह रहा हूं कि पिछले 2 साल से वो कैमरे के सामने बैठकर हम बकवास कर रहे हैं. कोई उनकी बात में चाशनी नहीं होती, कोई उनकी बात में अट्रैक्शन नहीं होती, चूंकि सदाकत नहीं होती, झूठ होता है, अल्लाह ताला बरकत उठा लेता है. लेकिन अब 2 साल की इस तपस्या के बाद वो अपने आप को बड़े जय्यद सहाफ़ी, बहुत बड़े एनालिस्ट समझने लग गए. कोई भी अपने आप को नजम सेठी से नीचे नहीं समझता, और जिसके बारे में चाहे वो 2 नंबर आदमी है, वो 5 नंबर आदमी है, उसके फलाने के साथ ताल्लुकात हैं, उसके फलाने के साथ ताल्लुकात. भाई आपका क्लेम क्या है? आप किस स्कूल में गए? आपकी एजुकेशन के बारे में पूछें वो भी मशकूक, आपकी ट्रेनिंग के बारे में पूछें वो भी मशकूक. प्रोफेशनली स्पीकिंग, जब तक यूट्यूब और फेसबुक नहीं आए थे, आपने कभी अखबार की सीढ़ियां नहीं देखी होंगी. भाई हमेशा अपनी नौकरी ने इंसाफ किया. ड्यूटी की थी 18 घंटे, यकीन करो आज तक रिश्वत नहीं ली. अच्छा, टांग नीचे करो. कर लेने नीचे. देखा तगड़ा भी बड़ा गार्ड बुला लेना ਹੁੰਦਾ. अच्छा जी, अभी हमने शिकारियात पे गुफ्तगू करनी है. कादल ही करनी असी करे की करना है. अच्छा बब्बू, तुम पे बहुत एतराज आ रहा है, तुमने गौर किया होगा इस बात का सर. वैसे तो गौर करना तुम्हारी सरिश्त में ही नहीं है कि तुम वल्गर बातें करते हो, जुमानी बातें करते हो. भाजी देखो ये समझने वाले दे ਹੁੰਦਾ. अच्छा, आइंदा वल्गैरिटी नहीं करनी प्लीज, मेरे कहने पे ना. YouTube ਦਾ ਵੈਸੇ ਕੰਮ ਚੰਗਾ. बेहतरीन. ਅੱਛਾ ਜੀ, ਕੀ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ ਇਹਦੇ ਵਾਸਤੇ? मैं सोच रहा एक चैनल बना लूँ अपना. नहीं, यूट्यूब पे क्या करोगे तुम? मैं अपने काम को हाथ डालूंगा, इनकाउंटर दिखाऊंगा बहुत अच्छे. जेड़े मैं जिंदगी च कीते ने ना. तो उन्हें कैसे दिखाओगे? री एनैक्टमेंट करोगे? देखिए मेरे भाई, मेहनत करनी पड़ती है, ठीक है. मैं अपना यूट्यूब चैनल जो है ना वो बना रहा हूँ, लो ठीक है. उस पे सर मैं लोगों को तालीम दूंगा. काहे की? हेल्थ सर्विसेज सर. जेबी बेबी के नाम से मेरा एक चैनल आ रहा है, ठीक है. जेबी बेबी, जो ब्रांड मेरा नाम है ना जी, जेबी बेबी. अच्छा ये नाम ना रखना, क्यों जी? क्योंकि बड़ा फजूल सा डिस्को टाइप नाम है. हालांकि तुम्हारी सर्विसेज अच्छी हैं, एक क्लिनिकल एडवाइस होगी. अच्छा, यू आर अ हेल्थ वर्कर, नर्स हो, कंपाउंडर हो. क्यों है तू नर्स भी हैगी है? दसिया ही नहीं. मेल नर्स होता है मेरे भाई, मेल नर्स भी होती है है. सानू पागल ना बना. नहीं नहीं, मेल नर्स होता है, और मैं मेल नर्स ही कह रहा हूँ. अच्छा जी. सर मैं भी बढ़ाया है अपना YouTube ਦਾ ਚੈਨਲ, अच्छा, ਜਿਹਦੇ ਤੇ ਮੈਂ ਇਹ ਸਿਖਾਣੇ ਕਿ ਤਾਲੀਮ ਦੇ ਬਗੈਰ ਵੀ ਬੰਦਾ ਤਜਰਬੇਕਾਰ ਕਿੰਜ ਬਣ ਸਕਦਾ ਹੈ.
غلط بات ہے نا, یہ تو آپ 2 نمبری کرتی ہیں. اگر آپ نے باعزت روزگار بھی کمانا ہے, اللہ کے بندوں کی خدمت بھی کرنی ہے, آپ ہیلتھ سروسز دیں اپنے علاقے میں, اتنا پاپولر ہوگا وہ. فیس بک پہ جائیں, آپ یوٹیوب پہ جائیں, اپنا چھوٹا سا ہے نا چینل آپ کا, میں بڑھایا ہے سر. ہاں, تو اس میں آپ بتائیں کہ احتیاطی تدابیر کیا کرنی چاہیے. زچگی کے دوران آپ کے رویے, آپ کے معاملات, آپ کے مسائل, پرہیز کیا ہوتا ہے, خیال کس چیز کا رکھنا چاہیے. پھر نوزائیدہ بچے ہیں, ان کی نگہداشت کیسے ہوتی ہے, یہ کام کریں. پھر ڈاکٹرز سے ریکویسٹ کریں, آپ کے تو سارے ڈاکٹرز واقف ہیں. اور ماسٹر صاحب یہ دیکھیں, میں سب کو سولوشن دے رہا ہوں, یہ نہیں کہہ رہا, ماتوب نہیں قرار دے رہا کہ آپ بڑے گندے ہیں, بڑے گھٹیا ہیں, بڑے. اب تک جو کچھ ہو چکا سو ہو چکا, عام معافی. اس لیے کہ آپ کو خود احساس نہیں کہ آپ اس وقت اللہ کے مجرم ہیں. آپ لوگوں کو دھوکہ تو دے رہے ہیں, اللہ کی مخلوق کو دھوکہ دے رہے ہیں, لیکن مجرم آپ بیسکلی اللہ کے بھی ہیں. چنانچہ آپ ٹیوشن پڑھانی شروع کر دیں. آتا کیا آپ کو؟ ریاضی الجبرا بہت ہوندا جی. لو, یہ بیسٹ سبجیکٹس ہیں, آپ ٹیوشن پڑھائیں. کتنی تنخواہ آتی ہے آپ کو؟ 26,000 روپیہ جی. اب 26,000 روپیہ رزق حرام ہے جو آپ کماتے ہیں. بچے ہیں چھوٹے چھوٹے آپ کے, ہاں جی. اور آپ کو پتہ ہے آپ انہیں بڑے اہتمام کے ساتھ حرام کھلا رہے ہیں. حرام کھانے کے بعد ان کے اوپر اثرات کیا ہوں گے؟ آپ تو کہتے ہیں کہ میں کتابیں بھی پڑھتا ہوں. ہاں جی, بڑے ناول پڑھے نہیں میں. ایک ناول میرے کہنے پہ بھی پڑھیں, کیڑا جی؟ راجہ گدھ. اس میں یہی بات ڈسکس ہوئی ہے کہ رزق حرام کا نسل در نسل ایفیکٹ کیا ہوتا ہے. نہیں جی, میں واقعی بڑا شرمندہ, میری اکھاں کھل گئی. تو شکر الحمدللہ. ਭਾਜੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਮੈਂ ਆਪਣਾ ਵਾਕਿਆ ਸ਼ੂਟ ਕਰਨਾ ਇੱਕ ਦਫਾ 4 ਡਾਕੂ ਤੇ ਮੈਂ ਇਕੱਲਾ. ਤੂੰ ਤਾਂ ਬਗੈਰ ਗੋਲੀ ਤੋਂ ਹੀ ਮਰ ਗਿਆ ਹੋਣਾ, ਜਿਸ ਕਿਸਮ ਦਾ ਤੂੰ ਢਾੜੀ ਹੈ. ਐਸਓਪੀ ਦਾ ਕੋਈ ਖਿਆਲ ਨਹੀਂ ਰੱਖ ਰਿਹਾ. ਟਾਊਨਸ਼ਿਪ ਮਾਰਕੀਟ ਸਾਰੀਆਂ ਦੁਕਾਨਾਂ ਖੁੱਲੀਆਂ, ਪੁਲਿਸ ਆਉਂਦੀ ਹੈ, ਪੈਸੇ ਪੂਸੇ ਲੈ ਕੇ ਟੁਰ ਜਾਂਦੀ ਹੈ. اور تم ਮੈਂ ਵੀ ਪੈਸੇ ਲੈਣੇ, ਹੋਰ ਮੈਂ ਆਟਾ ਲੈਣਾ. یار کیسا بے شرم آدمی, پیسے لے کے چلے جاتے ہو. ਹੋਰ ਭਰਾਵਾ ਮਾਰ ਖਾਣੀ ਉਹਨਾਂ ਕੋਲੋਂ. کن سے؟ ਉਹ ਪੂਰੀ ਮਾਰਕੀਟ ਵਾਲੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਕਿੰਨੇ ਜਣੇ ਹੁੰਦੇ, ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਉਹਨਾਂ ਫੱਟਿਆਂ ਥੱਲੇ ਕੀ ਕੀ ਲੁਕਾ ਕੇ ਰੱਖਿਆ ਹੁੰਦਾ. ਇੱਕ ਬੰਦੇ ਕੋਲ ਵੱਡਾ ਕਟਰ ਹੈਗਾ, ਇਹਨੇ ਵੀ ਸਾਲਿਆ ਉਹਦੇ ਨਾਲ ਤੂੰ ਕੀ ਕੱਟਣਾ ਹੈ. یار یہ تو درخت کاٹنے کے لیے استعمال ہوتا ہے. ਉਹ ਭਾਜੀ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਵੀ ਲੜਦਾ ਨਾ ਕਟਰ ਕੱਢ ਲੈਂਦਾ ਕਿਸੇ ਮਾਲੀ ਦਾ ਬੱਚਾ. ਔਰ ਉੱਥੇ ਇੱਕ ਬੰਦੇ ਕੋਲ ਦਸਤੀ ਬੰਬ ਹੈਗੇ. یعنی وہ تاجر ہے. ਹਾਂਜੀ ਤਾਜਰ ਹੈ. ਉਹ ਇੱਕ ਦਿਨ ਮੈਨੂੰ ਧਮਕੀ ਲਾਵੇ, ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੇ ਕੋਲ ਦਸਤੀ ਬੰਬ ਨੇ. ਮੈਂ ਕਿਹਾ ਬੇਟਾ ਮੇਰੇ ਕੋਲ ਐਟਮ ਬੰਬ ਹੈ. ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਵਿਖਾ. ਮੈਂ ਕਿਹਾ ਪਹਿਲਾਂ ਤੂੰ ਵਿਖਾ. ਭਾਜੀ ਉਹਨੇ ਕੱਢ ਕੇ ਟੇਬਲ ਤੇ ਰੱਖ ਦੇ. اوئے ਉਹਨੇ ਮੈਨੂੰ ਕਹੇ ਕਿੱਥੇ ਐਟਮ ਬੰਬ. قدر نظرات, آج کے شو کا وقت ختم ہوا. آپ سے ملاقات ہوگی انشاءاللہ کل. اجازت دیجیے, اللہ حافظ.